जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसरा चरण के प्रचार अभियान तेज होगे हे। भाजपा के वरिष्ठ नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अवइया 13 नवंबर के छत्तीसगढ़ के एक दिन के प्रवास म मुंगेली आवत हें। ए दौरान श्री मोदी मुंगेली म एक जनसभा ल संबोधित करहीं। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह महादेव सट्टा ऐप के मामला म आज दू जिला कवर्धा अउ रईपुर के पुलिस अधीक्षक मन ले पूछताछ करिन। भाजपा के वरिष्ठ नेता अउ पूर्व केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद ह किहिन कि पार्टी ह जउन घोषणा पत्र जारी करे हे, ओमा महिला, किसान अउ युवा मन के संगे संग जम्मो वर्ग मन ल जउन वादा करे गे हे, ओमन ल जरूर पूरा करे जाही। कांग्रेस नेता अउ राज्यसभा सांसद राजीव शुक्ला ह रईपुर म आयोजित पत्रकार वार्ता म किहिन कि कांग्रेस ह घोषणा पत्र म जउन वादा करे हे, ओला पूरा करही। कांग्रेस ह बिलासपुर नगर पालिक निगम के महापौर रामशरण यादव ल पार्टी के प्राथमिक सदस्यता ले निलंबित कर दे हे। उहें, कोंडागांव के मनीष श्रीवास्तव, शिशिर श्रीवास्तव अउ सुरेश पाटले ल घलो पार्टी विरोधी गतिविधि म संलिप्त होय के सेती कांग्रेस के प्राथमिक सदस्यता ले 6 साल बर निष्कासित कर दे गे हे। ओती, भारतीय जनता पार्टी ह सूरजपुर महिला मोर्चा के जिला उपाध्यक्ष रामबाई देवांगन अउ रईपुर भाजपा के पूर्व जिला मंत्री सावित्री जगत ल पार्टी के अधिकृत प्रत्याशी के विरुद्ध चुनाव लड़े के सेती पार्टी के प्राथमिक सदस्यता ले 6 साल बर निष्कासित कर दे हे। राज्य म विधानसभा चुनाव बर आदर्श आचार संहिता के प्रभावी होय के बाद ले 8 नवंबर तक के स्थिति म 66 करोड़ 33 लाख रुपया के अवैध धनराशि अउ वस्तु जब्ती करे गे हे। एमा 17 करोड़ 98 लाख रुपया के नगद राशि शामिल हे। उच्चतम न्यायालय के न्यायाधीश प्रशांत कुमार मिश्रा ह मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत वीडियो संदेश जारी करके जम्मो मतदाता मन ले 17 नवंबर के अनिवार्य रूप ले मतदान करे के अपील करिन हे अउ छत्तीसगढ़ समेत देश भर म धनतेरस के तिहार आज पारंपरिक उत्साह के संग मनाए जाथे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह प्रदेशवासी मन ल धनतेरस परब के बधाई अउ शुभकामना दीन हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।